चैन जी महाराज। अरे। रावळे पधारिया। खमा। राजा ने नमस्कार किया। अरे। और राजा ये होमे दौड़न आया, पगे पड़िया सैन जी रे। खमा। अन सैन जी विचार करियो। अरे। राजा। हाँ। आपणे पगे पड़े। अरे। इणरो मतलब बात कोई बीजी है। पण सैन जी देखियो, हमें का तो इण तीर न का पछे अण तीर। सैन जी के। खमा। आपरे, हाँ, बुलंद आवाज हूँ। अरे। सैन जी के। खमा। केवे सैन जी, सुणो राजा जी। अरे राजा जी, मने क्यों बुलायो? अरे। काई काम है? खमा। फुर्ती करो। अरे। मारे घिरे संतों री कल्पना है। हाँ। घिरे संत बैठा मारो होस करे। करे। हरि हरि करता बोले सैन जी, कहो राजा थारे कारज काई? काई? अरे बेग फरमाओ, विलंब मति करो, संत कळपे मारे ताई। घर माई। अरे। ऐ संत कळपे है घर माई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू ने सांसो है नाई। नाई। अरे ज्यारी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। उण टाइम खमा। राजा साहब ने धूज नी छूटी। छूटी। राजा राम सिंह विचार करियो। खमा। सैन जी यूं के। अरे। राते ही कोढ़ ढाळी है। खमा। पाछी परी करे कोढ़। अरे। राजा हाथ जोड़िया। खमा। सैन जी ने के। हाँ। के बाबजी आप पधारो, इण गादी माथे बिराजो। बिराजो। और राजपाट सब थोरो। अरे। थे को। खमा। तो एक रावळे में कमरियो देवो तो म्हे दोई राजा राणी अठे बैठ रेवो। अरे। अन घणो में और कईं सहीजे कोनी। ना। और दो फुलका न समसो दाळ। खमा। इतरो मों दियो जाजो, म्हे बाबजी अठे थोरे झाड़ू बीजो लगाओ। अरे। अरे एड़ो अनवी राजा न आ बात करे। खमा। के राजा जी सुणो सैन जी, मांगो सोई हाजर होई। होई। अरे ए राज रावळा थोरे हवाले, दाळ बाटिया मोरे ताई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू ने सांसो है नाई। नाई। ज्यारी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। आप देख लो संगत में कितो तप है। अरे। कितनी ताकत है। खमा। राजा खुद पगे पड़िया राम सिंह राजा। अरे। अन सैन जी महाराज ने गादी रे माथे विराजित किया है। खमा। और अरे। उण गांव री गादी, राजगादी रा। अरे। राजगुरु री उपाधि दीनी सैन जी महाराज ने। खमा। राजगुरु री उपाधि दे। अरे। और राजा ये चरणों में पड़ियो है। अरे। और सैन जी महाराज पाछो कहवण लागा। खमा। हे राजा। अरे। भाई, मैं राजपाट ने काई करूं? हाँ। मारे संतों रे राजपाट कठे चाहिए? अरे। मने कोई राजपाट की जरूरत है कोनी। है नहीं। खमा। कहवे सैन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। नहीं। ऐ कहवे है सैन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। अरे। अरे मैं मांगू अलख अविनाशी। अरे। अलख। खमा। लखणे में नहीं आवे। खमा। अविनाशी। अरे। जिणरो कदी विनाश वई नी। वे नी। अरे। वो परिपूर्ण परमात्मा। खमा। जको थोरे राते दाढ़ी माथे हाथ फेरियो ने। हाँ। वे। हाँ। वे मांगो, वे थारे कने राजा देवण ने है कोनी। वे तो राते ही तने न्याल करन ग्या परा। अरे। मने तो रीणो करनो पड़ी। खमा। मने दर्शन को दीदा नी। अरे। अरे भगवान तो है सर्वव्यापी है। खमा। घट घट रे मो व्यापक है। व्यापक है। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करनो। अरे। जगह जगह। खमा। वाणी में लिखियो। अरे। कि नुगरे आदमी री संगत नी करणी। नुगरे ने। अरे। भगवान आन हमजावे नी। खमा। तो ई नुगरे रे समझ में बातड़ी आवे नी। आवे नी। खमा। ने वो कहे नी, एक नुगरो आदमी। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। सुबह बेगो उठ्यो। हाँ। मीनकी रे माथे पाणी ढोळे। अरे। लक्स जड़ो, डव जड़ो, हाबू घुमावे ने मीनकी ने हनोन करावे। करावे। जरे देखो शहर में, बड़ा बड़ा शहर उठे भागवान मिनख वे नी। खमा। और जेठा राम जी ने ठा है, भागवान मिनख सुबह सुबह वॉकिंग करिया करे। हाँ, टहल करे। और जेठा राम जी जड़ा गया। अरे। टहल करता। खमा। नुगरे ने कह्यो रे, कऊं करे रे? अरे। मीनकी माथे पाणी क्यों ढोळे? हाँ। बापड़ी मीनकी ने परी मारी। वो के नुगरो के जेठा राम जी, आ मीनकी नी मरे। तो? मने 15 बर हुया हिनोन करावते। अरे। आ तो हदी करूं हनोन। खमा। के तू हदी करावे हनोन। अरे। पण आज ठाड घणी पड़े। पड़े। अन तू परो जीवड़े ने मारी। मारी। के नी मरे हो थे थोरे रस्ते जावो। घंटे, आधे घंटे हूँ पाछा आया। अरे। मीनकी मरियोड़ी पड़ी, नुगरो शौकनो एड़ो ऊभो। मारे जेठा राम जी कह्यो, रे बैरी, मैं कह्यो तने जीवड़े ने मारी, सेवट मारी रह्यो। अरे। वो के जेठा राम जी, आ मीनकी कोई हनोन करावणे थोड़ी मरी। तो? हनोन करावते मने 15 बर व्या। अरे। आज तो मैं हनोन परो करा। खमा। पछे निसोड़ी नी जणो मरी आ। अरे। हम नुगरे ने कीकर हमजाओ? खमा। अरे कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। मूंज वे नी। अरे। उण थी गंगा जल लिया जो गंगा जल लो, कोई 50 लीटर रो जरीकन भर। अरे। पछे अठे लान थे मूछ ने भिंदोजो गंगा जळ ऊं। खमा। अरे वा तो तणकी होई। अरे। अपणे टोंके रे पाणी, अठे रे पाणी भिनो तोई तणकी होई। अरे। गंगा जळ ऊं भिनो तोई तणकी रही। जणो के कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। अरे। अरे मूछ भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। जणो के। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करणो, तिरिया संसल जात रो। जात रो। अरे मार्ग है मुक्ति रो भायो सतपुरुषों रे साथ रो। साथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। भळे। अरे। के सतपुरुषां रो शरणो ले लो। अरे। अन टाळो यम री लात रो। लात को। खमा। सतपुरुषां रो शरणो ले लो, टाळो यम री लात को। अरे। अरे गोविंदो सन्यासी बोले सेलो निर्मळ नाथ रो। नाथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। अरे। फिर लिखियो। खमा। महापुरुष कहवे। अरे। सैन जी महाराज। हाँ। गुरु री आज्ञा ले। अरे। उठूं रवाने वे। खमा। हरि हरि करता बोले सैन जी, आज्ञा देहो गुरु म्हां तांई। अरे। और जीवता रिया तो फिर मिलो, नहीं मिलो सरगों रे माई। मणधारी ज्योंरी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। और ज्यांरी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। के? अरे। हरि हरि करता बोले संत जन। खमा। धीरज राखो सैना मन माई। माई। अन कह तो राजा भली बिसारे, नीतर आ देह है थारे ताई। अरे। अरे मणधारी ज्यांरी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। और ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। अन एड़ो अपरो भाई नी वेणो चाहिए। अरे। केड़ो? बाली जेड़ो। बाली। खमा। बाली सुग्रीव दोई भाई आ किष्किंधा नगरी रो राज करता। अरे। और बाली वे सुग्रीव री लुगाई लेन गयो परो। खमा। और सुग्रीव रोवे बैठो बैठो। अरे। राम जी लक्ष्मण जी उठे गया। खमा। राम जी सुग्रीव ने पूछे रे, रोवे कीकर रे? कीकर? के बापजी, मार भाई मार लुगाई ले गयो। ओहो। तो गेला रोवे कहूँ, मारी तो लुगाई लेन ही कोनी गयो है। अरे। आज मैं तो फिरो ही हूँ, जो ही हूँ। खमा। थन तो ठा तो है, थारो भाई लेन गयो। मारी तो लुगाई लेन कोनी गयो, आज जो मैं तो। अरे। और राम जी। खमा। बाली रो वध कियो। अरे। बाली ने खत्म कियो। कियो। बाली महादेव रो भगत हो। खमा। होमो अगर लड़न ने जावे। अरे। तो आधी शक्ति होमले री बाली में आ जावती। अरे। एड़ो महादेव खनूं ने वरदान प्राप्त कियो। खमा। जनो लारूं भगवान पीठ हूँ वार करी। अरे। और बाली मरतो मरतो के। खमा। कि आप शेर ने मारो न गीदड़ ने बचाओ। बचावो। हूँ थारे कदी अबकी में कोम आऊं। राम जी के, तू कई अबकी में कोम आई? अरे। के बापजी, माता जानकी। खमा। माता सीता। अरे। जिको ने रावण ले गयो। खमा। रावण नी ताकत है, रावण नो गाढ़ है। अरे। वो मारे देखियोड़ो। भाळियोड़ो है। अरे। मैं रावण ने 6 महीना यूं खाक में दबायोड़ो राखियो। राखियो। अरे आप विचार करो। अरे। रावण ने 6 महीना खाक में दबायो। खमा। कितनी ताकत वेला। अरे। और कि महाराज जे थे इने कहूं है जो बचान करो। अरे। राम जी कहवे। खमा। गुरु री लुगाई। अरे। ब्राह्मण री लुगाई। हाँ। आपरे मित्र दोस्त री लुगाई। अरे। बीजे री लुगाई। खमा। बीजे री लुगाई रे माथे गलत नजर आदमी देखे, उन्ने मारनो। ठीक है। उन्ने जीवतो छोड़ियोड़ो कोम रो है कोनी। और कविजन अपने वेद शास्त्रों रो मत है। अरे। के एक नारी। खमा। वो सदाई ब्रह्म सारी। एक नारी है, उण मिनख रो ब्रह्मचारी रे बराबर तप है। एक पति है। अरे। तो सदाई सती है। पर नारी सोने सुरी पोंस ठोड़ से खाय। खाय। और धन विसरे जोबन हरे न पत पंसों में जाय। जाय। और जीवत काढ़े कालजो मुए नरक ले जाय। के पर नारी का रासणा ज्यों लसण की खोण। खोण। अरे सोने सोने खाविये प्रगट भये निदान। के और जावो देश परदेश। अरे। अरे जावो देश परदेश, पर नारी ने ताको मती। मती। अरे जावो देश परदेश, पर नारी ने ताको मती। मती। अरे रेवो ऊजळ बेद, ज्योंरी कोई साख भरे रे शंकर। अरे। उन्हें तो हर जो कोई साख दे। खमा। के सा फलाण जी री काई बात है। खमा। क्योंकि बंद कमरे में जा। अरे। ये लसण नी कासी कुळियों खाजो। खाजो। उनी सुगंध आई टाळ कदी रे कोनी। भगवान राम जी। खमा। बाली रो वध कर। अरे। बाली रो बेटो। खमा। राम जी रो भगत बणियो। अरे। और सुग्रीव जी ने हाँ। बंदर सेना रा सेनापति बणाया। अरे। और लंका रे माथे चढ़ाई करी। अभी बोंदरा रावण होमे लड़े। अरे। इन धरती रे माथे रावण जैड़ो कोई नहीं हुयो। खमा। बोंदरों री कहूँ ताकत है। अरे। रावण ने होमे लड़ाई करे। अरे। लेकिन वोरे माथे है कृपा ही किनी? राम जी री। अरे राम जी वे फूटे जणो बोंदरा ही लंका लूटे। लूटे। है राम जी वे फूटे जणो बोंदरा लंका लूटे। लूटे। अन राम जी नी वे फूटे जणो काबा ही गोपियों लूटे। लूटे। अरे। अरे राम जी री कृपा ही जणो बोंदरा ही जान लंका में चढ़ाई करी। अरे। कि जो काबा गोपियों ने लूटण लागा नी। खमा। जणो उठे देखता। अरे। कुण? अर्जुन जी। खमा। अरे अर्जुन एड़ो राजा होयो उण धरती माथे। अरे। बोण बावता सहस बोण हो जावता। खमा। आज दिन तक अर्जुन राजा जेड़ो इण धरती माथे राजा कोई हो नहीं। अरे। लेकिन आप विचार करो। खमा। उण बोण नी शक्ति गी कठे? अरे। का बा गोपियों लूटण लागा जणो। हाँ। पण उणरे हाथे राम जी री कृपा नी ही। खमा। तो इण वास्ते के राम जी वे पूठे जणो बोंदरा लंका लूटे। लूटे। राम जी नी वे पूठे जणो का बाई गोपियों लूटे। और एड़ा गुरु ही नी होणा चाहिए। अरे। केड़ा? खमा। दुर्वासा मुनि जेड़ा। अरे। अरे सेलों में मतभेद हमजे। हाँ। कि ओ रुपया दे जको सेलो मारे बढ़िया। अरे। 10 रुपया दे जको मोळो। खमा। इयो नहीं। अरे। गुरु रे कन तो समभाव सहीजे। अरे। और खमा। एड़ो अभ्यागती नी सहीजे। अरे। केड़ो? खमा। रावण जेड़ो। रावण जेड़ो। अरे। जिण टाइम सीता रो हनन करियो। हाँ। और माँ सीता। अरे। लेन गयो रावण, उण टाइम ड्रेस पहरने ही वा भगमे कलर री। अरे। एड़ो अभ्यागत आपणे नी चाहिए। माता ही नास्त, पिता ही नास्त, नास्ते ज्येष्ठ बंधवा। अरे। अरे वसते वसते गुरु नास्त, नास्ते अभ्यागता। जणो के सांवरियो मिल जासी, नेसो राखो कणी हासी बात रो। तो खमा। के सासा संत सासी कहवे, मानो उणरी बात को। बात को। अरे भाई नर नारी दोनों ही सुणजो, कारण नी है जात रो। जात रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात। पछे तो आपे काम करिया। अरे। मिनी वे नी। खमा। एक दिन दही री परोठी माथो घालियो। अरे। दही साटियो जड़े तो मिनी ने सेतो को रियो। खमा। दही साटे न रही। अरे। अन मीनकी देखियो माथो बारे काढूंलो। पण माथो बाहर निकलियो कोनी। अरे। मीनकी अठी अठी दौड़ी। खमा। कोई भाटे रे आपड़ियो वो पारोटियो। अरे। अन पारोटियो फूटो। फूट गयो। अरे। पण गोंगो गळे में रह गयो। अरे। फिटो फिट। खमा। मीनकी गी ऊंदरो री बिल माथे। अरे। ऊंदरो निकलियो बारे। खमा। पूछ्यो, आओ मौसी, आज नवी ड्रेस कीकर पहरी? हाँ, फैशन में। यूं फैशन में कीकर आया? अरे। वा मिनी के, हूँ तो गी थी केदार। खमा। जको? हाँ। केदार गी, कोंकण पैर न आई। आई री। जीवड़ा मारना मैं हमें छोड़ दिया। बंद कर दीधा। अरे। अन मारे करणो पुण्य। पुण्य। जणो हूँ तो पाछी आई, बीजू हूँ तो उठी माळा फेर तक। अरे। अठे पाछी क्यों आवे? खमा। हूँ गी केदार पछे भी काशी। अरे। हमें अठे आई हूँ पासी। पासी। के पाछा क्यों आया? अरे। कि मारे करणो पुण्य। पुण्य। थाने मारिया घणा मैं पहला। अरे। जको? खमा। जको के हूँ मारे हूँ भार उतारूं परो माथूं। अरे। ऊंदरे ने कह्यो, आव बिल में बारे। बारे। होमले बिल में जा। जा। रुपया दूं 1 लाख। लाख। हात पीढ़ी खपे तो खुटे कोनी। अरे इण बिल रा ऊंदरा, थू इण बिल में परो जाय। जाय। अन रुपया दे हूँ लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार वे। अरे। ऊंदरे के मौसी हो, मन तो वहम लागे। लागे। के तने वहम काढनो। खमा। मारो हौकारो खोटो है। अरे। ए थेलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपया। अरे। के ना, ना, थे हौकारो। खमा। मन ठा है। हाँ। पण इण बिल मूं इण बिल में जाणो। जाणो। अरे भौं थोड़ी है। अरे। अन थे भाड़ो घणो धोमो। धोमो। जणो बहम लागे। लागे। अरे भौं थोड़ी ने भाड़ो घणो ने आ किस्मत थाय। हाय। अरे बीच में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाए? खाय। बारे मरते ही बीजली परी पड़े। अरे। तो लाख रुपया करने काम आवे? खमा। जण मीनकी देखी रे ऊंदरा तो कब्जे आवे नी। आवे नी। अरे। मीनकी गी तलाव री तीर माथे। खमा। एक बुगलो बैठो। अरे। घड़ी तो आंखों मीचे न घड़ी खोले। बुगले रो न हंस रो कलर तो एक जड़ो ही है। खमा। पण वे तो है पारखुआं री गुणां वे। अरे। बुगले के आज फैशन में आयोड़ा न हदूर जाओ। जाओ। मीनकी के हूँ गी थी केदार। अरे। मारे करना गुरु। गुरु। मैं पाप करनो हमें छोड़ दियो। तो बुगले के कटे रोता फरो। खमा। मार जड़ो सफेद मिले कोनी। मीनकी बुगले ने गुरु कर दियो। अरे। बुगले रे जोड़े ही बह गई। खमा। कि भाई गुरु केड़ी माळा फेरे। अरे। बुगलो तो घड़ी तो आंख मीचे ने घड़ी खोले। खोले। बराबर पाणी में कोई मछली धायने आवे पगों में। अरे। अन वो बुगलो फट झपटे। झपटे। अरे मीनकी देखी रे तिरण हारू गुरु किया। हाँ। अन अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। अरे। जणो वा मीनकी केवण लागी। खमा। के ऊजल वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। ऊजल वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। अरे मैं जाणियो कोई संत, आ तो लपट कपट की खान। खान। मीनकी देखी अठे तो ऊपर जो ही काम है। अरे। मिनी री जगी थे रोटी मेले ने तुमार करजो। खमा। आंखों मीसन पछे मीनकी रोटी रे मुंडो दई। दई। जणो मीनकी देखी रे अठे कहूं आपणे जो ही है तो। अरे। जणो के बिल्ली गुरु बुगलो कियो, वर्ण ऊजलो देख। देख। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री है एक। आ भाड़ तेड़े भुजग ने कर कर मन में रोष। रोष। अरे आपे कीधा कोमड़ा, किन्ने दीजे दो।